इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए। और एक वोटर मौजूद हैं, इनसे बात करने की कोशिश करेंगे, जानने की कोशिश करेंगे कि जो आज के वोट की इम्पोर्टेंस वो कितनी है और डीडीसी इंतखाबात उनके लिए क्या मायने रखते हैं। تُہۍ ؤنِو پَنُن ناو، بیٚیہِ ؤنِو تُہۍ یُس زَن آز الیکشن چھُ، یہِ کوٗتاہ اِمپاٹنٹ چھُ؟ تۄہہِ چھا باسان کہِ ڈیٖڈیٖسی اُمیدوار یا سرپنچ پنچ یِم کَرن پَتہٕ گامٕچ خدمت، علاقٕچ خدمت؟ تۄہہِ کیٛاہ چھُ یَژھان وَنُن؟ مےٚ چھُنہٕ باسان کِہیٖنۍ کَرن نہٕ یِم۔ یِم کَرن نہٕ کِہیٖنۍ لاسٹَس۔ تیٚلہِ کیٛازِ ترٛووُ تۄہہِ ووٹ؟ مےٚ نَے ترٛووُے، بہٕ ترٛاوٕ واپسٕے بیٚیہِ۔ یہِ کُسٕے چھُ یہِ؟ بِلے ہے، یہِ کُسٕے چھُ یہِ؟ गजब बेइज्जती है। म्यूजिक। तो क्या आपको पता है कि फुल फार्मूला क्या है डीडीसी की? नहीं। इंशाल्लाह, इंशाल्लाह। डीडीसी का फुल फार्मूला क्या है? डीडीसी क्या होता है? अभी मजा आएगा ना भिड़ू। مگر ژٕ چھُکھ سُہ بیٛاکھ نمبر پیک چھِ کران۔ کیٛاہ چھُ کران؟